गलियों से एक आवाज आया है, उठो नौजवानों, फिर से इनकलाब आया है। अगर आज बैठ के रह गए तो फिर तुम्हारी आने वाली पीढ़ी बैठी ही मिलेगी। नमस्कार दोस्तों, स्वागत है आपके अपने YouTube channel smart Sanjeev blog में। हमेशा हंसते रहें, खिलखिलाते रहें और अपने अपने घरों में खुश रहें। फ्रेंड्स, ब्लॉग रहेगा, बहुत ही इंटरेस्टिंग ब्लॉग रहेगा, क्योंकि आज हम जा रहे हैं टाइगर जयराम से मिलने के लिए। जो ब्लॉग पे बने रहे दोस्तों। अब जैसा कि भीड़ देख पा रहे हैं, यहाँ टाइगर जयराम महतो जी का आगमन होने वाला है और उस यानी हमनी के स्टूडेंट कितना संघर्ष करके माए बापे अपन के माने जेबर अपन गहना तो बापे अपन खेत गिरवी रख के गिदर के पैसा लेके हजारीबाग धनबाद रांची पठायला है कि बाबू पढ़ते पढ़ते एगो नौकरी लेके घर रहते, ये नौकरी ठिकाने न खो, ये नियोजन नीति रद्द भई गेला, क्योंकि सब IAS IPS यहाँ कोयला के दलाली करे हो सबके अपन। अरे हमें नहीं कहियो, रिपोर्ट कह रहा है, अंदरूनी रिपोर्ट, खुफिया विभाग के रिपोर्ट का है कि झारखंड में लगभग 90% IAS IPS का दिल्ली में फ्लैट है। एक फ्लैट का दाम न्यूनतम 15 करोड़ है, हिसाब लगा ले। इस झारखंड के दशा हो, लूटखंड बनाई दिला है। हमनिक सोना झारखंड, हमनिक सपनों के झारखंड, जन झारखंड हमनी पटकाई के कांदी के आंदोलन करी के अपन गर्दन कटाई के हमर माए मौसी काकी के जेठी मांग के सिंदूर गुचाई के राज ले लिए, आज ओकर दुर्दशा तोहनिक सामने हो। तो सही खातिर यदि उबाल मार हो, खून टे यदि डबको हो तो हेटे कहबो are एक बार हिम्मत करा। यदि खून टा डबको है तो एक बार हिम्मत करा, एक बार नियम से मांगा, 24वीं एक बार नियम से मांगी के देखा, नहीं तो अगला सरकार हमें कहा लिए पारसनाथ से मांगतो तो अखनी पारसनाथ से मैच तैयारी कर दो। यानी हमार बात सीरियस ले रहा। हमें कभी कहा लिए कि रांची के विधानसभा में यदि झारखंड के लोगों के लिए नियम नहीं बनता है तो अगली सरकारें हम लोग झुमरा और पारसनाथ के पहाड़ में बनाएंगे। पारसनाथ ही बचाए रहा, यानी कहीं ना कहीं सरकार गंभीर हो। और आज देख सकल हैं मोटा मोटी पारसनाथ खातिर जन समुदाय के लोग आंदोलन कराए, हमें अपने सम्मान कराए, और आस्था के भी सम्मान कराए, आंदोलन के भी सम्मान कराए कि लोकतंत्र लगे मांगना चाहिए। लेकिन ओकरा 5 घंटा में मुख्यमंत्री एगो लेटर लिखलाए केंद्रीय मंत्री यादव जी के, 5 घंटा में रिप्लाई आई गए किसान आंदोलन 1 साल लगल। कहे पता हो, अगला समुदाय भारत देश के सबसे अमीर समुदाय लगो, दूसरा कोई कारण ना है। और जितना संख्या है और से कई गुना किसान आंदोलन में संख्या है, लेकिन कहे किसान सही खतरे में कहो निर्णायक लड़ाई लगो, तोर सहयोग में केहू खड़ा ना हो। हाँ हिये माननीय गिरिडीह सांसद जो रामगढ़ से गेलो ओकरा हमनी सांसद बनाए दिलिए, कितना प्यार, और लेटर में सीधे लिख के दे दिलो। अरे हटो लिख कि उस पहाड़ के आसपास हजारों हजार साल से लगभग 50 को गांव है जो आदिवासी मूलवासी का है, और उनका भी देवता होता उसी पहाड़ में है। एक पक्ष काहे लिख रहे हैं भाई, पहाड़ पर्वत भी अब किसी का होने लगा है, जल जमीन जंगल भी किसी का होने लगा। ठीक है, उनकी आस्था का सम्मान करते हैं। छोटी छोटी पहाड़ियों में बटा है पारसनाथ, जिस पहाड़ी में उनकी आस्था का केंद्र है आप उस पहाड़ी में अनुशासन लगा दीजिए, उस रास्ते में लगाइए। लेकिन आप पूरा 16,000 एकड़ की अगर बात करते हैं तो स्पष्ट है आने वाला दिन हर एक घर से मोतीलाल बास्की बन के मरेगा। मोतीलाल बास्की एगो लड़का हले, पता हो, बस ओकर इतने कसूर हले वो पहाड़वा में मिल गए, पुलिस गोली मार दिले। आप बताओ कि हमने पहाड़ जाना जुल्म है? अरे पहाड़ 27 किलोमीटर तक फैलल है भाई, हमार गांव के बगल में है, हमें झोरी झाटी करे जीवे करबे, हमार बगल में गोड़ू काड़ा है रखता है, वो चढ़ जाए ओकरा नमाए खातिर जीवे करबे, जैसी जीवे तोरा गोली मार दे। मोतीलाल बास्की उदाहरण है। तो इसलिए आज मीडिया बंधुओं के माध्यम से हम संदेश देना चाहेंगे कि जो पारसनाथ का विषय पारसनाथ में बैठ के एंडी सॉरी आज तक है लोग ललन टॉप मिले शोभिन अभी तक एक तरफा लिखा, दूसरा पक्ष भी लिखिए। इको सेंसिटिव जोन का मतलब क्या होता है कि पर्यावरण को डिस्टर्ब नहीं करना, जंगली जीव जंतुओं की रक्षा करना। जाके देखो अरबों अरब के मने कोठी बन गए। इको सेंसिटिव जोन माने की यानी कोई निर्माण नहीं होना चाहिए वहां। जबकि उठा तोपचाची वाइल्ड लाइफ सेंचुरी में भी आवा है, तोपचाची वन्य जीव अभ्यारण्य, यानी वहां कोई बड़ा बिल्डिंग नहीं बनना चाहिए। इतना बड़ा बड़ा बिल्डिंग आस्था के नाम पर पूंजीवाद को बढ़ावा मत दीजिए, नहीं तो पूरा पहाड़ जंगली जीव जंतु से खाली हो जाएगा और आगे जो भविष्य क्या होगा ये तो सभी जानते हैं। हमनी को आस्था के ठेस नहीं पहुंचली, बल्कि हुमे हुए एगो पहाड़वा में एगो भौमिया देव नाम कर कोई देवता भूता हले, वो लोग गेले देखले कि चल भाई अगला समुदाय के लोग अपनी बलि नहीं दे, तो भौमिया के नाम पे 5 किलोमीटर दूर अपन घारे से ऊपर दिगे गोड़ लाइक कर बलि हिया दे रहा है। यहाँ तक यदि बिहार रहतले तो पता चल जितले कितना बड़ा आंदोलन है। झारखंड सरल लोग, सीधा लोग, जितना भी सर्वे है 1908, 1911, 1932, 1956, 1964, किसी सर्वे में समुदाय विशेष के नाम में एक बित्ता जमीन नहीं। आज कतना कतना एकड़ जमीन ले ले क्या दल सीएनटी जमीन दान के माध्यम से ले गया, यानी वह आदिवासी मूलवासी के जमीन जकर में बड़का बड़का फ्लैट बनले और अब कहे तोरा वहां चढ़ना ही ना। लेटर पढ़ कि नहीं कि पालतू पशु भी एंट्री नहीं, यानी यदि चरते चरते हमनी गाय गोरु छगरी पटरू भी चल गेलो ओखनी नक्सली हो गेलो। अरे भाई आस्था और धर्म के नाम में इतना भी अंधा मत हो जाइए कि एक ही वो पक्ष रखते हैं। सम्मान है, आप बैठिए, सर्वे टीम को भेजिए, रास्ता तय कीजिए, आप एगो दिशा दीजिए, एक बाउंड्री वॉल दीजिए। पूरा पारसनाथ, पूरा समस्त पहाड़ किसी समुदाय विशेष, किसी हजारीबाग, गिरिडीह, चतरा, हर जगह सड़क में आई के लोग आंदोलन कर रहा है। तो आंदोलन यहाँ खातिर कर रहा है कि आने वाला अपन बच्चा के भविष्य खातिर लड़ रहा है। काहे कि आज हिया जितना जान हमनी आयल है मोटा मोटी जकरा हमनी देखे पावे हैं सभी कर उम्र आधा आधी पार हो गया हो, बहुत जाने कर आधा से ज्यादा पार हो गया हो और बहुत जाने तो बहुत ज्यादा पार हो गया हो। यानी आज जी हमनी लड़ाई लड़ रहा है, ये लड़ाई कर मकसद हो ताकि छोटे छोटे किधर के लागू वैसा हो, जन किधर के लिए बुझे नहीं पा रहो, जन किधर के लिए समझे नहीं पा रहो, ये लड़ाई टीकर उद्देश्य एखनी के खातिर है कि एखनी जखन बड़ा हो जातो तो कम से कम एखनी के अधिकार मिलता, एखनी के रोजी रोजगार मिलता। आज 22 साल भई गए झारखंड बनल, शोभिन जाना है और जहां तक हमरा बुझा है 22 बच्चर पहले चाहे ओकर से पहले जब भी आंदोलन भेवा हलै तो तोहनिक परिवार से केव ना केव जरूर हतो, मौसा रो, मामा रो, काका रो, फूफा रो, जेठा रो या रिश्ता नाता कुटुंब में जे झारखंड आंदोलन में भाग लेल हतो। आज से 30 साल पहले रो, 40 साल पहले रो, केव ना केव जरूर भाग लेल हतो जखन आंदोलन भेवा हलै। विनोद बाबू, निर्मल दा, कॉमरेड एके रॉय गुरु जी के नेतृत्व में जखन गोटे झारखंड में आंदोलन भेवा हलै तो तोहनी ये जितना जान आयल है तोहनी परिवार से केव ना केव जरूर हतो जे आंदोलन में भाग लेल हतो, लेल हते जरूरे लेल हते। ककरो माथा फाटलै, ककरो गाते के चाम फाटलै, ककरो नढ़ा फाटलै, माने केव जेल गेलै तब जाके हमनी अलग झारखंड राज्य लय के दिले। तो एक बात बताओ, इतना हमनी दर्द कहे झेलल हलिए, इतना कपार कहे फाटल हलै, इतना लोग के गर्दन कहे कटाइल हलै, यह खातिर ना कि हमर लोग के लागे एक समय मौका मिलतै, ओखनी आगू बढ़तै, ओखनी नौकरी चाकरी पैतै, ओखनी बीडीओ सीओ दरोगा बनतै, सही खातिर ना इतना लोग जान दलै। यानी जखनी अरे भाई कथिक बाहरी भीतरी राज आखिर अलग की लगल है, राज अलग कहा गले, यह खातिर ना कि माटी हमर लगे, हिया हमरा अधिकार मिलते, तेकर में बाहरी भीतरी के सवाल कहाँ है। झारखंड एकमात्र राज लगो जे अपन राज में खड़ा है के कहो कि हमरा अधिकार है। बाकी अगर इधर दूसरा राज रहतलै तो इतना लोग संघर्ष नहीं करतलै, लड़ के पटक के अपन अधिकार ले ले। सही खातिर आज प्रत्येक लोग के सोचे के समय हो कि हमनी राज्य के दिशा और दशा कहाँ लेके जाना है। हमनी की नहीं दिलिए राज्य जखन बने के समय एलै तो हमनी जहाँ एगो मने गर्दन मांगले, हम एक संगे दर्जन को गर्दन काटी दिलिए। और इटा कोई फिल्मी डायलॉग नहीं लगे, ये तोर बगल में बिशुनगढ़ ब्लॉक है तो मांडू पार करके वहां एगो बलक मक्का गांव है, एक दिन में 7 गो आदमी शहीद भेल। बताओ पूरा हिंदुस्तान में जहां जहां अलग राज्य भेल है कहाँ इतना संघर्ष भेल है बताओ। हमनी एक एक समय, एक एक दिन में, एक एक टाइम में दर्जनों लोग कटाए जहालिए, दर्जनों लोग मोरी जहालिए, तब जाके आज हमने झारखंड राज्य ले लिए। तो की खातिर ले लिए भाई, की खातिर ले लिए? कब हमने सुखिया खैलिए ये बताओ। हर प्रत्येक साल भर से लड़ रहा है, कभी नौकरी बचाए खातिर, कभी भाषा बचाए खातिर, कभी नीति बचाए खातिर, अब पारसनाथ पहाड़ बचाए खातिर लड़े। सही खातिर आज सवाल खड़ा हुआ है कि भाई राज का कर ऐसा ना है कि लोग के दुनिया में क्यों जमीन नहीं देला है। जमीन लोग जर्मनी में भी देला है, फ्रांस में भी देला है, ऑस्ट्रेलिया में देला है और सिंगापुर दुबई में भी लोग जमीन देला है। लेकिन ऐसा कहीं ना है कि जमीन लेते फल्ला से और नौकरियां देते दुष्कर। जमीन लेले झारखंडी से और नौकरियां बांट ले यूपी बिहार बंगाल वाला। ये दुनिया में कहीं ऐसा उदाहरण ना है जनता झारखंड में। जब तोरा जमीन हमें दे लियो तो रोजी रोजगार पहले उस जमीन के माध्यम से जे भी फैक्ट्री कंपनी खड़ा भेलै तो हमरा मिलना चाहिए। आज अगर हमने इस अन्याय के, इस साजिश के नहीं समझे हैं तो आने वाला 20 साल में हमरा जैसा समझ में आवा है गोटे साल भर देख लिए 10 से 15% झारखंड के लोग अपन जमीन से विस्थापित हो जते, माने भीख मांगे के जुकुर भय जते। आने वाला 20 साल में झारखंड के भविष्य बताई रहा है। ये चांडिल डैम एगो है, चांडिल डैम के लगभग 116 गांव डूबल है डैम बनाए में। 116 गांव डूबल उठे बड़ा बात ना है, चल भाई डैम बनाए खले तो गांव के तो हटे तो, लेकिन 2 रुपये डिसमिल जमीन लियल गया है तो भाई उस हिसाब से पहला नौकरी तो चांडिल डैम में जितना विस्थापित गांव भेलै ओकरा ना मिलना चाहिए। और सबसे हंसी के विषय की हो बताओ, वो डैम के पानी उड़ीसा जा रहा है। बताओ डैम हमार जमीन में हो, हमारे 116 गांव डूब गेलो, मर गेलो, खत्म भय गेलो, हेराय गेलो, सिराय गेलो, और वो डैम के पानी उड़ीसा जा रहा है। ये कहाँ के न्याय, कौन सा इंसाफ, कहाँ है भारत के संविधान और कहाँ है भारत के कानून और कहाँ है भारत के न्यायालय। हमार डैम में जमीन हमार डैम में खड़ा है और पानी जा रहा उड़ीसा। विकास बाबू हल्का सा जिक्र कर ले गोड्डा के अडानी कंपनी के जमीन दिए खातिर माननीय मोदी के माने सहयोग से वहां लोग के मार के पीट के भगाए के जमीन लियल गेलै। वहां पावर प्लांट बनलै, वो पावर प्लांट के माध्यम से 1600 मेगावाट के बिजली बनतै, 7% बिजली बांग्लादेश। जमीन हमर, कुटैलो हमें, पिटैलो हमें, जबरदस्ती जमीन छिनैलै और कहाँ जीते बिजली? बांग्लादेश। कहाँ है भारत के संविधान और कहाँ है भारत के कानून? कहले हले ना कि हमार पानी हमार पसीना, हमार पानी हमार पसीना और बिजली जले तो शेख हसीना। कि यह दिन खातिर झारखंड बनल हलै तो नहीं कह दे, यदि यह दिन खातिर झारखंड बनल हलै तो हमनी पढ़े लिखे वाला किधर लगिए, काहे गोटे राज्य घूर के अपन समय बेकार करबै? बताइए, मीडिया के बंधु बैठे हैं, बहुत सारे लोग इसको बाहरी भीतरी का तूल देते हैं, बताइए आप। गोड्डा से लेके जमशेदपुर से लेके धनबाद बोकारो तक जमीन हम दिए, नौकरी आप बाहर के लोगों को बांट रहे हैं, ये कहां का इंसाफ है? सही खातिर आज लड़ाई निर्णायक हो। सही खातिर आज 1 साल से 1932 के खतियान के मांग के लय के आंदोलन भय रहा है। कि भाई 1932 के खतियान के आधार पर स्थानीय नीति बनाइए और इस नीति के आधार पर एक नियोजन नीति बनाइए जिससे हमारे बच्चा लोग नौकरी में प्राथमिकता मिले। आप बहुत जाने, चूंकि यहाँ प्रत्येक जितना भी नौजवान सब हैं या फिर जवान सब स्कूल कॉलेज से संबंध रखे हैं, प्रत्येक जान के आज समझे है तो कि जे भी तोरा ई दलील दे रहलो कि 1932 के जे खतियान लागो ई तो अंग्रेज के टाइम के लागो, तो अंग्रेज के टाइम के खतियान आज के डेट में वो भी भारत के अनुसूची 9 में कैसे शामिल भे, तो इटा तो असंवैधानिक बात हो। तो नहीं सुना लबे लोग तोरा इटा कहे तो कि 1932 आजाद 1947 में हमनी भेला है और तो 1932 के खतियान के बात करे हैं तो इटा मान्य कैसे? आराम से ओकरा बैठाए के कहिए, कतना भाषलग लोग कहे नहीं लगे, ओकरा बैठाए के कहिए कि यह आजाद भारत में सन 1990 में भारतीय संविधान 66वां संशोधन 1908 के सीएनटी कानून अनुसूची 9 में शामिल करल गेल। यह भारत देश में 66वां संविधान संशोधन 1908 सीएनटी 3 अध्याय 209 संख्या भारतीय संविधान अनुसूची 9 में शामिल कर गया। तो जब 1990 में आजाद भारत में भय सकल है तो अरे कोई काहे नहीं भय सकल है? वाह। अरे भाई मने एखनी हमेशा चाह ले ना कि झारखंड एक लोग के लाके बोका बनाए के रखे है, एकनी के पढ़े दिए के नहीं है, एकनी के आगू बढ़े दिए के नहीं है, सही खातिर कहा तो it अंग्रेज के टाइम के कानून लगो। उतना छोड़, यदि भीड़ में इतना इतना पुलिस सब आए है, अगर बड़ा बाबू आते तो जाके बात कर क्या नहीं हमें की कहे सुनी ले कि बड़ा बाबू इतना पुलिस कर्मी सब आयल है, आराम से जाके अखने के पूछ कि जब मारपीट भेवा है तो थाना प्रभारी 107 लगवाए, चाहे जब केस के आए लिखा इंस्पेक्टर साहब ने मारपीट भेले कितना लगा है? 107 लगा है ना, कपार फाड़ दिले 307 और गर्दनवा उड़ाए दिले 302। इतना इतना अधिकारी सब पुलिस प्रशासन के लोग आयल है, एकनी के पूछल जाए ये कानून कब के लगे। 1860 इंडियन पेनल कोड 1860 भारतीय दंड संहिता ताजे हिंद 1860 के कानून चल रहा, खाली 32 नहीं चलतो, खाली 32 पहले अबरू छबरू गंगा पार पेटे दर्द हो रहा। 1860 के कानून लगोइला जे थाना प्रभारी जे कितबा राखल हो ना मोट काटा, जकर में लिखल हो इटा मुर्गी चोरे ले केसवा, फलना काम कर ली केसवा, चिल्ला काम कर ली केसवा, इस सारा के सारा 1860 के कानून लगो। अब बताओ भाई, इसी देश में 1860 का कानून चल रहा है, 1932 नहीं चलेगा, क्योंकि झारखंडी को आगे बढ़ने नहीं दिया जाएगा। अब थाना प्रभारी के छोड़ दे, वकील आए लगा तो वकील करिया करिया पिंधो, अरे ठंडा में पिंधो तो चलता है, पूछेगा ना कि गर्मी के दिन में एक तो ऊपर से नीचे पसीना चुई रहा हो और करिया करिया की सोखे पिंधा ले। चल ठंडा में कोई अगर हमें जैकेटवा पिंधा ले तो चलता है कि ठंडा के समय है, ये गर्मिया में वकील सब करिया कोट कहा पिंधो, उत्तर है। चल बताए दे, अंग्रेज जिस देश का निवासी है वहां 12 में 9 महीना ठंडा देता है। इंग्लैंड, आयरलैंड, स्कॉटलैंड, वेल्स, जितना भी ओकर कंट्री है अंग्रेज के आसपास, 12 में 9 महीना ठंडा दे। और विज्ञान कहा है, विज्ञान का मान्यता है कि यदि आप काला कपड़ा पहनते हैं तो सूर्य का रोशनी जब काला कपड़ा में प्रवेश करेगा तो इससे क्या होगा, आपको हीट मिलेगा, गर्मी मिलेगा। तो अंग्रेज लोग ठंडा से बचने के लिए यहाँ जूता, यहाँ करिया पैंट, यहाँ करिया जैकेट पहनता था, सिर्फ ठंडा से बचने के लिए। अब उन लोग देखा कि साला ठंडा तो यहाँ से घुस रहा है, तब उन लोगों टाई लगा लिया। अब बताइए, भारत का कानून अंग्रेज के को टाई नहीं निकल पाया है, बोलता है 1932 नहीं चलेगा। पूछ लीजिए, अगर कोई वकील बंधु है तो उनसे पूछिएगा। ये ड्रेस कोड क्या है? ये काला ड्रेस कोड का मतलब क्या है? ये काला ड्रेस कोड का एक ही को मतलब है गर्मी, शरीर में गर्मी लाना। ताकि अंग्रेज जब देश से आयल हलै, वहाँ ठंडा देश, एक एगो मतलब हलै। अरे इतना साल में एगो कानून नहीं बदले पारले और कहे 1932 नहीं चाहिए। कहे भाई माने हमनी कदर किधर कंधवा लिए, बल्कि हमनी किधर रोज कांदा है, के भूख से कांदा है, के दुख से कांदा है, के पेंसिल खातिर कांदा है, के कुर्ता खातिर कांदा है, के मने अपन खिलौना लिए कांदा है। कहे ना पैसवा अबरू छबरू गंगा पार के। हमार किधर रोज कांदा है, हमें कदर किधर कांदा लिए से 1932 नहीं चलता। कहे भाई चल इटा तो तनी पढ़ल लिखल बात कह देली। अब झारखंड के लोग एखनी सोचे कि बोका, तो बोका ये समझाई दियो। इटा तो हमें पढ़ल लिखल बात कर लियो कि 1860 के कानून, इंडियन पेनल कोड के बात कर देलियो, वकील के बात कर देलियो, आप एकदम बोका बन के समझाए रहलियो तोहनी के। ई बांस के अगर दू फाड़ा करबै, ई जे पीछे पीछे एगो बांस सुखल देखे पावा है, तो एक फाड़ा इधर एक फाड़ा इधर, कि दियो के रंग बदल जते फाड़ल बाद नहीं। इस बांस को यदि दो टुकड़ा कर देते हैं, एक टुकड़ा इधर एक टुकड़ा इधर, तो टुकड़ा होने के बाद क्या दोनों का रंग बदल जाएगा? दोनों का गुण बदल जाएगा? नहीं ना। तो भैया हम भी तो बिहारे से ना कटाए हैं, जब वहां 32 तो यहाँ क्या दिक्कत है? यहाँ क्या दिक्कत है? एकदम बोका जैसा समझा। दो फाड़ा कुर्ते के अगर दो फाड़ा करते हैं तो दोनों का रंग एक क्या रहेगा ना। तो हम भी मानते हैं हम बिहार से फाड़ा हुए हैं, तो यदि वहां खतियान के आधार पर नीतियां बनती हैं, यहाँ भी बननी चाहिए। अब बहुत जने तोरा ईटा दलील देतो ना, बहुत सारे लोग ये कहेंगे कि जिस समय झारखंड बना था उस समय उत्तराखंड और छत्तीसगढ़ भी बना था, कि जिस समय झारखंड बना था उत्तराखंड और छत्तीसगढ़ भी बना था, वहां 2000 का डोमिसाइल पॉलिसी है, आप 2000 क्यों नहीं मान रहे? जो ऐसा बोलता है उसको प्यार से बुलाइए, कुर्सी में बैठाइए, एक गिलास पानी पिलाइए और बोलिए पहले पूरा उत्तराखंड और छत्तीसगढ़ घूम के आओ। किसी चौक चौराहे में अरे एगो कुत्ता और बिल्ली अगर कटा है आंदोलन में, हमको कागज दिखाओ। यहाँ इंसान कटा है, यहाँ झारखंड में इंसान कटा है, उत्तराखंड छत्तीसगढ़ में एगो बिल्ली नहीं कटा है आंदोलन में। आप तुलना करते हैं उत्तराखंड छत्तीसगढ़ से, आप अपनी तुलना को अपने पास रखिए। यहाँ इंसान कटा है, एक नहीं हजारों हजार इंसान कटा है, तब हमने झारखंड राज लिया है। एगो दिखाइए उत्तराखंड का इतिहास, दिखाइए हमको छत्तीसगढ़ का इतिहास, वहां एगो बिल्ली नहीं कटा है, हम यहाँ इंसान कटाए हैं तब राज मिला है। इसीलिए ये फालतू की बयानबाजी अपने पास रखिए। हमने बहुत अन्याय बर्दाश्त किया है, हमने बहुत जुल्म सहा है, हमने जो जुल्म सहा है इतना धरती नहीं सह पाएगी, इतना हमने सहा। शहादत हम देंगे, एनटीपीसी जिंदल पतरातू डैम जमीन हम देंगे और नौकरी लोग बाहर को बांटेगा। इतना अन्याय किसी ने नहीं सहा है, सिर्फ रामगढ़ में नहीं, आप झारखंड में कहीं चल जाओ, धनबाद में चल जाओ, बोकारो में चल जाओ, अरे जहां जाना हो, गोड्डा जाना हो, चतरा जाना हो, तोरा जमशेदपुर जाना हो, जहां से भी कोड़ी के भाव हमने जमीन ले लिया, कोड़ी के भाव। चांडिल डैम 2 रुपया डिसमिल, सिंदरी कारखाना 2 रुपया डिसमिल, और बोकारो के जो नाम सुनल हवे सेल, कहीं कहीं 34 पैसा 35 पैसा डिसमिल जमीन लेला है। यही अबरू सबरू खातिर की आज अखनी पेटे दर्द भई रहला है, हो जखनी के एक बित्ता जमीन गेल है अखनी की, एक बित्ता जमीन गेल है कि अखनी बाप के साला हमने 30 पैसा में हमने जमीन गेला है, 30 पैसा। अरे 30 पैसा के देखो चॉकलेट नहीं भेवा है, हमने बाप का जमीन 30 पैसा में देला है। की खातिर देलिए जमीन 30 पैसा में, 40 पैसा में, साला कहीं 1.5 रुपया में, कहीं 2 रुपया में, यह खातिर की कि हमरा छोड़ के भागे भेतै, हमें की सोच के दिलिए कि हमने गांव में रहे वाला किसान लोग जमीनवा देबै, ई कंपनी खोलतै, कम से कम गिदरा के अगर नौकरी मिलतै, ई बढ़िया से खैतै पीतै, अच्छा होतै, अपन गिदर के पढ़ेतै और जिंदगी काटतै। हम की सोच के जमीन दे रही? आज अखनी आंख देखेतै तो यदि अखनी आंख देखेतै तो याद रख ले, ई दुनिया में केओ अमृत पी के ना आयल है, ई दुनिया में केओ अमृत पी के ना आयल है। जे जैसन समझतो वैसने भाषा में उत्तर दी। अब बहुत दिन पहले हमने अन्याय सहली। एक पर कागज कलम से मांग, भारत संवैधानिक देश लगाए, एक पर कलम से मांग, एक पर कागज से मांग, अगर ना मिलो हो तो पटक के उठाए के चीर के नोच के चोच के छीन ले। जिंदल और एनटीपीसी के बाप के जमीन नहीं लगलै, इस जमीन तोर बाप के लगलै। इतना बुजदिल मत भैजो, इतना कमजोर मत भैजो कि जमीन भी दबी और सरवा नौकरी खातिर भीख भी मांग, इतना भी कमजोर मत है जो। आज समय उलगुलान मांगल हो, आज माटी बलिदान मांगल हो। आज अगर कोई पीछू हट गए तो 10 साल में 20 साल में 10% झारखंड के लोग भीख मांगे के जोकर भई। और सीधा सा बात हो, तोरा आज निर्मल बिरसा बन के सामने आवे भतो, ये रामगढ़ में कोई कोलियरी के घटना लगाए जहां एगो लड़का के लगभग 10-12 लाख टका घूस ललै कि तोरा नौकरी देबो, 10-12 एकड़ जमीन भी ओकर गेल हलै और लास्टे कहलै नहीं देबो। वो बेचारा नेता मंत्री विधायक खूब करलै, सब ठिन गेलै कि भाई हमार पैसो कम से कम घुराई दे, 12-15 लाख पैसो ले लेलै, जमीनो एकड़ एकड़ में ले लेलै, तो घुराई दे, नौकरी नहीं देना हम मत दे। लास्टे कहले जे करना हो कर ले, मुख्यमंत्री ठिन जाना हो कि प्रधानमंत्री ठिन जाना हो तो जहां जाना हो चल जे, तोरा ना पैसा मिलतो ना नौकरी मिलतो। तो छोड़े के सोचले भाई की करबै, साला ई पैसवा जे कमैले तो ककर खातिर कमैले, बेटवा खातिर ना। तो कहले ठीक है, तो पता चलले बेटवा के भी बेटा पैदा भई गेलै, तो ओकरा लेलै एगो बोरा में भरलै और नेमरा के पहाड़ ले गेलै, कहले दियो दे। बतवा बुझली ना। आज प्रत्येक झारखंड के हटे करे हतो, प्रत्येक झारखंडी के हटे करे हतो, तोर जमीन लगो और तोय गिड़गिड़ेबे, तोर जमीन लगो तोय गिड़गिड़ेबे, तोर राज लगो और तुम भीख मांगमे। अब अपन आप के मजबूत कर, कहे कि तोय को छीने नहीं गेल हैं, लेकिन लोग तोरा छीने ले घर तक पहुंचल। ये रामगढ़ के उमेश महतो नौकरी करे ले गेल ना बिहार पार करके, पूछी मास्टर बने गेल, आज भी मास्टर है कि हसर भरले पूछ के कतना लड़का है हमने जो उड़ीसा गले गुजरात गले, जैसे गले इंटरव्यू के लेटर ओकरा गुजराती भाषा में दे दे, ना पढ़े पारल ना नौकरी करे पारल। तो दुनिया के ठीका के हमने लेके रखबे, हमने की हटाई गति हटाई कि सारा दुनिया के ठीका हमने लेके रखबे। सही खातिर आज सीधा सा बात हो, आज देख झारखंड कहले सोना झारखंड, हमने सुना हले कि दिल्ली में लोग राती कपड़ा घटाए बिहान कार्यकार हो जाए, यहाँ तो ऐसे गछवन कार्यकार हो जाओ कपड़ा के की हाल में होता। तो कहाँ है पर चाहे वो किसी कम्युनिटी किसी जाति धर्म के रहो, जब मांदर के थाप गूंज है तो बुझा है कि वास्तव में झारखंड गूंज रहा है। यानी एगो संस्कृति है, एक संस्कृति हलै जनता झारखंड के डिसाइड कर रहा है। सही खातिर हमने अलग राज ले लिया, आखिर अलग राज खातिर ले लिया ना कि हमने अलग लोग। तमिलनाडु से तेलंगाना अलग की लगल है, अलग लोग। अब अलग लोग माने की देखे सुने में अलग नहीं, देखे सुने में अलग नहीं, काहे ओकरो दूगो आंख है हमरो दूगो आंख है। बोली वचन रहन सहन खान पान संस्कृति परंपरा एकर आधार पे हमने अलग राज ले। जैसे अगर उदाहरण फेर दिए चाहबे कि हमने नृत्य रो डांस रो चाहे गाना रो इगलाव भेनु हले। हमने अभी देखिया पूस पर्व आयल है, जे बूढ़ा सब जाके कोना मेला धरी देखबा नटुआ के नाच नाचब तुम इधर है नटुआ नाच, झुमर नाच, छौ नाच। तो हमनी के नाच भी भिन्न हल। हमनी झारखंड राज्य है खातिर ले हलिए कि हमनी के नाच भी भिन्न हल। नटुआ के नाच, झुमर नाच, छुआ के नाच। और बेटी छुआ के ला देखा हलिए करम नाच हल, नाच हल। लेकिन अभी जाके गांव घरे देखा सभी नागिन डांस नाचे लागल। देखबे कर लग सही लगे कि नहीं? ईटा से की भेलै कि हमनिक संस्कृति डिस्टर्ब भेलै, हमनिक लोग के मेंटलिटी डिस्टर्ब भेलै, हमनिक लोग के जीवन शैली डिस्टर्ब भेलै, और लास्टे हमनिक लोग डिस्टर्ब भए गेलै। तो हमनिक नाच की लगलै? करम नाच लगलै बेटी छुआ खातिर। तो जितना भी दीदी सब आयल है ओखनी से एक सवाल हम करैये कि जे अभी जे नूतन नूतन डांस कर रहा लो बहन सब में ऐसे उचैक के जा खासकर देख लीजिए पतली कमरिया, कुछ फायदा है? कुछ फायदा मिललै तो बताओ, हमें भाषण में बात के लिए नहीं कहबे। कोनो फायदा मिललै जे डांस करल तुम? और देख तो जे करम डांस तो नहीं करल है, मोटा मोटी सभी करल है, देख की फायदा हम तनी बताए दे। जैसे कोई बहन यदि my बने वाला भेव है तो जाहिर सी बात है हॉस्पिटल जेते, क्योंकि ओकर शरीर में वो विटामिन अब नखो। झारखंड के लोग मड़ुआ लपसी घटरा रोटी पीला खाए ले छोड़ देलो तो अब बहन के शरीर में वो जान नखो कि घारे गिदरुआ के जन्म दे देतो। अब वो कहाँ चल गेलो? हॉस्पिटल गेलो, हॉस्पिटल में जाके भर्ती भेलो, 40,000 50,000 पैसा ले लो इतना टका। तो सही नियर एगो देश है अमेरिका, तोनी नाम सुनल हबा, तोनी ठीक मोबाइल हो, मोबाइल में तोनी सर्च कर ले डांसिंग फॉर बर्थ। अमेरिका में भी यदि कोई बहन माय बने वाला है वो जाए हॉस्पिटल, यहाँ तो 20,000 40,000 ले हो, वहाँ 4 लाख 5 लाख पैसा ले, ओकर से ज्यादा ले। और लेल बाद की कहे पता हो कि आप ऐसा कीजिए, वो जो बगल का कमरा देख रहे हैं वहां चली जाइए, वहां एक डॉक्टरनी लेडी डॉक्टर आपका इलाज करेगी। इलाज में की भेव है ओकर संग पता हो ना, ओकरा सुई दे है, ना ओकरा इंजेक्शन दे है, ना ओकरा टैबलेट दे है, ना ओकरा पानी चढ़वा है, की है पता हो ओकरा नाचे ले कहा है। समझ तो कितना जोर लागते नहीं, एक तो 4 लाख 5 लाख खर्चा कर दे, एक तो बेचारी पेट में बच्चा है माई बने वाला है, और कहे डांस करो, गैर नहीं देते मुंह जा रहा है कतर पैसा ले। कौन डांस? और डांस भी तो कौन डांस? यह करम डांस। तो भाई की फायदा भेतै डांस से? ये जे माई बने वाला है बेचारी पेट में बच्चा है और ओकरा नाचे ले कहे अभी डॉक्टर में 5 लाख पैसा लेके, तो की फायदा है ना? जैसे जैसे पाता धरी के नाचता है और जो पेट में बच्चा है वो नॉर्मल डिलीवरी से पैदा होता है। तो सोच कि हमने कर संस्कृति कितना सुंदर हो। 1000 साल पहले कैसन नियम बनाए के गेल है हमने पुरखा गिलाए कि बड़का बड़का MBBS करल डॉक्टर सर झुकाए के सलाम करते, सही खातिर हुआ ई डांस का। अरे हटे नहीं, जब हमें करम के बात करल है तो तोहनी याद करा, जखन कोई बहन जवा के my बनाए तखन ओकरा कुछ नियम के पालन करे हेबै ना, तो से नियम गिला तोरा तखनो पालन करे है तो जखन तो एगो जीव के my बन जाए। आज जवा के my बनल है, एक दिन तो एगो जीवे के my बनमे, जखन ते जीवे के भी my बनमे तखनो तोरा ई नियम गिला पालन करे है तो की नियम लगे क्या बतेते हमरा? एको जवाब में हिया ना आयलो की जे बछर जवाब करल हल तो आयलो हो तो लाजा हो। चल ठीक हमें गिनाई दहियो, ज्यादा नहीं दुए को दहियो। सबसे पहले माथुआ छोई के देख चुलिया हो ना, पहला नियम चुल सी हले ना कि जब तक तोर घरे जावा हो तो चुलिया नहीं चीर सकल। ई खातिर नहीं चीर सकल है कि तय चुलिया जैसे हिंदे हिंदे चिरभी तोर जावा भी हिंदे हिंदे है कि फंस। नियम लगे ये तो लगो कुंवारी बहन के नियम जावाक माई के। अब जन बहन के बियाह भई गेलो, जे अब जीव के बच्चा के my बन तो ओकरा की नियम टा है ना भाई, 7 दिन तक 8 दिन तक नारता रहा है, एक एक लुगा में खटिया में उल्टा ले कखन चुलिया चिरते। तो यह नियम तोरा तखनो एलो कि नहीं? आज जते जवाब माय बहन के जन नियम के पालन कर ले से नियम तोरा तखनो पाले भेलो जखन ते एगो बच्चा के माय बन गेल। तो सोच कितना सुंदर हमने नियम बनल। और एगो नियम की है कि जवाब my A दादी सुने पावे ना तो कान ठीक हो ना तो लुगवा हटाए ले, हमें भैंसुर नहीं लगियो, लुगवा हटाए ले मुँह से, हम भैंसुर नहीं लगियो। तोर उम्र के आधा के भी आधा हमार उम्र है तो लुगवा हटाए ले। Are एगो नियम, ऐसे नियम तो 9 को 10 को, लेकिन are एगो कहीं समय ना है, हमरा बहुत सारा नियम में भी बात करना है कि यदि जावा के my नदी या बांध गेलो जोरिया तो नहाए के समय वो पीछू बाटे करके नहीं नहेतो, पिछवाड़ी नहान नहीं नहेतो, वो आगू बाटे ऐसे करके नहा सकल हो, ऐसे करके पीछू बाटे से नहीं नहेतो। कहे न यदि वो पीछू बाटे से नहेतो तो मान्यता है लोके माने कि ओकर जावा टे पीछू बाटे गिर जातो, सब जावा झर जितो नीचू बाटे। ई तो भई गेले कुंवारी बहन के नियम। जब यह बहन बियाह हेतै और जखन वो बच्चा के my बनते तखन की लगे, त तखन यदि ओकर पेट में बच्चा हो और यदि नदी नहाए ले गेल हो और यदि पीछू बाटे करी के नहा तो ऐसे करके तो ओकर बच्चा दानी दाएं बाएं नीचू बाटे घसकी जाते। यानी बड़ा बड़ा डॉक्टर हमने नियम के सामने पूरी तरह फेल है। सही खातिर अपन संस्कृति के भी बचाई के रखिए। आज झारखंड के परिदेश थोड़ी देख सकल परिवेश में की भई रहा है, एगो जिला नहीं तोरा झारखंड जहां घूरे के मन कर लो तो चल जो झारखंड गोटे झारखंड घूर के तो आओ तोरा केवल और केवल दर्द आंसू के सिवा कुछ नहीं मिले। तो जहां जाना है और सोच कितना बेईमानी के साथ कितना गलत तरीके साथ हमने जमीन लियल जा रहा है। तो नहीं अच्छी सी दखल अब रांची के अच्छी सी दखल है ना, HEC यानी आधा रांची आज भी जमीन खाली है, आज भी जमीन खाली है HEC में। जबकि सुप्रीम कोर्ट के सख्त आदेश है कि राज्य सरकार यदि कोई कंपनी जमीन लिया है कि हम वहां कोई फैक्ट्री या कंपनी लगाएंगे और यदि जमीन पे काम नहीं हुआ है तो 5 साल के अंदर अनुशंसा करते हुए राज्य सरकार शोध करते हुए सर्वे करते हुए जमीन का जो मालिक है जो रैयत है उसको जमीन लौटा दीजिए।